बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू अल्लाह ताला से पाक तो मुकद्दस नाव सत यमिस यू कान मेहरबान कान रहम करन वो बड़गाम पे मे पन कूर करन फोन अमिस कोर बह गोत माई बरस तो लोल बरस सलाम करन तुम तमाम नाजरीन तो अम सुंद वन कि तुम फरमो क्या कि सोरे दारमदार घर कोर पे तो कोर सोद पन किरदार निभावन कह अत पे कर कह कत तो वली वाला ताला कर बजार पर पन्नस जुल जलालस अगर अम अजमत वेल तो शान वेल खुदायन कह साथ दुत यसन कह तो बह कह कत तुह सर तो गोडनेथ वन बह यह कत कि यह खता मालिस माज कोर खता यह कह योतान मे पानस फिक्र तारान तिज पन्न कोरन तरबियत दिवन सही तरबियत तकरीबन गस कूर रहबरस वराई आसन कह पीरस वराई अमिस गोस वन यून युथ यह गोड पे तो पत युथ यह बालिग तुथ मुर्शिदस हवाल कर मगर इस मुर्शिद इस अल्लाह ताला सुन आशिक नफ्स परस्त कह तिज नफ्स परस्त तुल ये वनकन तूफान यमन पे भरोस कोर तिमवे त्रो सान गरन पर डाक तिज कत कर बह ये कह मोहिन वुन अल्लाह ताला सुद कह पजोर कह सिदिक दिल नफर इस अल्लाह ताला सन्दस इश्कस मज फना तो तमिस समिस कोर थवन तम रहबरी दिन तमिस अंदर थवन कूरे सह वन है अमिस जिंदगी हूँ राज क्या क्या अंदर अल्लाह ताला थोमुत ऐ अल्लाह ताला मर्दों खोत ज्यादा तुझ क्या पन पान तगन प्रजनावन इस रहबर अमिस अत बावत कर अगर सन महबूबन वोन बहुत 7 माजन बराबर ऐ मीन कूर ना अत फिक्र तरन क्या कुदरत समझ अल्लाह ताला क्या वोन बहुत 7 मारन बराबर क्या पन शफकत प्रजनावन पन पान प्रजनावन क्या गयक दुनिया देवान क्या मशरूथन पन खुदाई जुल जलाल ओड़े जुल जलाल ज्यादा दिवन वन दपान बहुत 7 माजन बराबर यह मन शफकत भरत जगत जननी ऐ निश संसार पैद गो ऐ निश आई सारी क्या कुर्थन पन पान दुनिया यथ रौनकी मज हड़प वजूहत रहबर यह असल रहबर ाड़न कि जमान जबरदस्त मुश्किल यस पे भरोस कर सह डाकू नान सह नफ्स परस्त तिज मे जुड़ित लुक मे फोन पे लुक वन अस कत करो भरोस तम क्या कोर पे वापस सह कत नश जागन सह क्या कर रात बह पटन साइड तती वोन मे एक नफरन दोपन सोटिस मजे वन बह दोपन अस बची अकिस गड़बड़ पत आव पीर सोन दोपन यह सूझन सोन तो कुलस पे 4 शुरन हूँ मोल दोपन पत वोन सा मेन बची तो कोरन तमिस सह निकाह पटन बूज मे पटन इलाकस मज आस पास यह तो तिथन रहबरन क्या वनो यमो जन यह कौम वारान सन कर यमो जन सह दाग लगो अत तसव्वुफ किस पाक तो मुनज़्ज़ह मिशनस इस जन आफ्ताबिक पे चमकवन मिशन इस जन नंदलाल मिशन लल हुंद मिशन जलालुद्दीन रूमी सुन मिशन तो यथो नफरों कोर यह वारान वन सोफन पे लोग भरोस कर तिज नत सूफ वर्ल्डस मज सरस तो बह वन कि कूर गस रहबरस तहत इस जन अमिस गाइडेंस कर कि जिंदगी कत चीज़स नाव ऐ कत लसन बसन क्या कर दुनियाई तालीम ठीक पर्न लेखन बनो डॉक्टर बनो इंजीनियर बनो थदन थदन शोबन पे करो क्या कोरन हूँ जरूरत ये समाजस मगर सत गोस तमिस रहबर गाइड करनस तिज रहबरस अल्लाह ताला यह दस्तरस दिसम वन दप गर कह दपे मोल मोज तो गो रहबर ति पजर मगर मालिस माज सह दस्तरस कह यह रहबरस दित यह बदल पे अत पे आलम यह अत पे तिथ कट ये बह वजाहत कर मगर ये रहबर यम पन पान जोलमुत पन कसाफत जानम पन नफ्स पाक कोर्मुत कदफलह मन तज़क्का इस मुरादस वोतमुत तो तमिस रहबरस थ्रू अगर पन कूर थवन तो इंशाअल्लाह रहमान यह लब रुत सबक वो
यह कर जिंदगी मज पत अकिस खुशहाल गरस पन्नस गरस बनाए यह खुशहाल पन ओन पोक बनाए खुशहाल पन अयाल बनाए खुशहाल ये पान रहबरस थ्रू गम। बहरहाल वनकन अगर वनकन समाजस वो तो सन कूर बालिम यह कत खानदर सपदन दीजो तुम तोस तत माफी अगर मे गलत गो यह सोदा सपदन तिक 10 लक्षन गोड़े कूर दपान मे हसा सोन आसन ऊत हसा गम पलो यूत गम फलान चीज यूत गम फिस्तान चीज यह सोदा चलान दोन दरमियान कह यह कूर वन मे गोस वफादार खानदार आसन मे गो सह खानदार आसन पन्निस खुदायस वफाई कर पन्निस खुदायस छाड़न हर शहस मज खुदाई जुल सह नाव हेवन बह हसा सह खानदार छाड़न बह हसा सह हशोर छाड़न मे मलिस माज पे प्यार कर यह ति छाड़न क्या यह सोन छाड़न यह बैलोनस छाड़न यह मोहरस छाड़न मोहर क्या हजरत आदमन टठिस नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे दरूद 10 सूजमित या 20 सूजमित गो मोहर वन अगर वनकन मानो तो चलो कूर खुश कर खतर रुपये 30,000 40,000 50,000 दिसायस तो गो ठीक तथ अन सह पानस कि फिराका यजारत ती ठीक मगर 2 लक्षन सोन पत बदल बदल कुस थर गोबर मारिस युथ तमिस बासान मे गो मे नेचविस खानदर कर तिक अमिस गोड़े यह टेंशन कह कूड़े गि तैयार योतान न गो 8-10 लक्षन सोन या पे कोर मालिस ती टेंशन वन गम तत एडजस्ट गि कत यह तत एडजस्ट यह सोदा चलान मानो बायो मानो रफीको मानो शफीको तलाक वो कूता गसान 8 दह 10 दह 2 रेत 3 रेत वजूहत क्या कसम अल्लाह ताला कुन रुक यह खानदर यह निकाह सोदा तिक निकाह दोन दिलन ग मोहब्बत कर बरहक खानदर वर अगर कोर सत मोहब्बत बरहक जिसमस अत लागुन हराम बाकी कह बाकी सही अत पे जलाल साहब वन दपान अमी इश्क मज हकीकी इश्क वत अगर हसा कोर सश्क गोमुत या कोर लड़कस इश्क गोमुत अमी मज हसा ने हकीकी इश्क वत अगर हसा बेना आन हसा गलत कह मगर ये पे हर कुन गन तोताम योताम निकाह गत बदल पे आलम तो अगर तिथ सन जिंदगी तो तेल यह बदल पे यह आलम तेल ये आलम बदल रौनक ती यह सोदा चलान अवे पे तलाक अवे पे टेंशन अवे पे खुदकशी अवे पे वारियान जायन परस तम एक मर्दन तम कटर टुकरो तम पन जनान करनस पीत बूजू तुम प्योरस गो सह वाक़ा ये कन खबर कत्व जनानो दित पन्न मर्दन पे जहर या खबर कत्व मर्द वे मार पन्न जनान पे दुबरायक आंगनस मज वजूहत क्या वजूहत यह मानो दोस्तों रफीको सोदा चलान निकाह यह कह यमि निकाह बाबा टठ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कर यह हसा सन्नत निकाह यह गसान कह महलिक यह सोदा चलान वजूहत बिना रहबर गई तबाही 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 तो यमिस कोर रहबर यानी 10 वुर पान पे रोज यह रहबरस थ्रू यह दी अमिस तमि सिर जान युजन अंदर इंसान सिर भरत अमिस कोर मज तो मर्दस मज ये सह सिर एक्टिव गसान सह पे इंसानस तबाही कुन वलन दिवन कह यह कंड कड़म कत अर्फो मगर गह एक्टिव गो सह हुशियार गो सह गजदस यून तो तेल नेर पे तमिस कोर नश गुलजार तत नेर मोहब्बत तत नेर घर खुशहाली तत नेर ये थक थक यह जेब जीनत दुनिया कह कह पे मे फिराक यजार आज निमुत लगित यह निमनी बह पगह गि मे बदल आसन ति नेर तत कह सह लाग 6 रेतन अक फिराक यजार सह रोज हमेशा फेरनस मज तिक पे तथ तरीक सू ये अंदर रूह बेदार गसान ये सह चीज बेदार गसान रहबर अमिस मज अल्लाह ताला सद फजल सत एक्टिव कर तो अमिस कोर हंदिस वनस पे कर मे वनकन तह बायन सत कत कि पन कोर थो रहबरस थ्रू मगर युस रहबर ति वोन मे गोड़े नफ्स परस्त गन आसन कह भरोसस लायक गोड तुन हुन रहबर अजमय हुन रहबर यह जलाल साहब लेखन दपान पन रहबर लदन गोड त्रगड़े यह वजन बराबर ये बराबर पे पुछ अम सोरे पन पान तिज अमिस वोन खुदाई जुल जलालन सूरह कहफस मज कि यमिस न हिदायत गसन वोल तमिस मेनिस वलियस तो मुर्शिदस कुन वथ लगन गो तेल हिदायत मुर्शिदस नश बिल्कुल अति या ब्याक आयत वन कि
اگر مےٚ کُن چھُو یژھان یِنۍ تہٕ کانٛہہ ؤسیٖلا ژھٲنٛڈہوٗن تہٕ رہبرس ہیوٗ چھُنہٕ کانٛہہ ؤسیٖلہٕ تہٕ وٕنکٮ۪ن چھُس بہٕ یِہوٚے تۄہہِ پنٛنٮ۪ن کورٮ۪ن گُزٲرِش کران کہِ کانٛہہ رہبر ژھٲنٛڈہوٗن پنٕنۍ زندگی مہ کٔرِو ضایع مہ روٗزِو یِمن دُنہِکٮ۪ن چیٖزن پتہٕ کینٛہہ سُہ دُنیا سنٛوٲرِو یوٚت گژھُن چھُ یہِ چھو عارضی زندگی ؤری 50 چھا 60 چھا 70 چھا 60 چھا بس مۄکلیو پتہٕ چھِ لامحدوٗد زندگی برونٛٹھ یِنہٕ واجیٚنۍ نہ ختم گژھن واجیٚنۍ زندگی چھِ برونٛٹھ یِنہٕ واجیٚنۍ سۄ گژھِ آسٕنۍ سُرُخرو تہٕ سۄ گژھِ تیٚلی سُرُخرو ییٚلہِ کانٛہہ رہبر آسہِ پتہٕ تٕہنٛدِس وننس پٮ۪ٹھ پکہِ انسان برابر تہٕ امہِ دُنہِکہِ عذابہٕ نِش کٔرِو پنُن پان آزاد یُس زن دُنیاہس وٕنکٮ۪ن گوٚمُت یُس زن یہِ نال چھُ ووٚلمُت فیشنن طوٗفانن اگر بہٕ تتھ سایڈس گژھٕ تہٕ ویٖڈیو گژھِ خبر کوٗتٕے زیوٗٹھ کہِ کیٛاہ چھُ گژھان رۄپیہِ ساسس پٮ۪ٹھ وسہِ کوٗر نکھٕ اگر دۄشوے دٔرۍ دانہ آسن ٹوٹل لگٮ۪س 1000 رۄپیہِ اگر دۄشوے دٔرۍ آسن عقلہِ مانوی تھاون وٲلۍ أتھۍ چھِ لگان 2 لچھ کتہِ أنۍ مٲلۍ ماجہِ کتہِ کوٚرُن قرض کتہِ ژھُنُن بینٛکس تل پنُن پان گِروی پتہٕ ییٚلہِ نکھے ووتُس گوٚو ڈپریشنس منٛز کھٮ۪وان دوا خۄداے سُنٛد قسم چھُس بہٕ پھیران أڑۍ چھَکھ بہٕ وٕچھان 15-20 پھٔلۍ دوا کھٮ۪وان دۄہس واریاہ حظ تِمن گرن چھُس بہٕ گژھان پتہٕ چھُس بہٕ آسان پننہِ جایہِ انٛدر تعجب کرُن بہٕ چھُس دپان خۄدایا یِہٕنٛز حالت کوٗتاہ چھِ وٲژمٕژ 15-20 پھٔلۍ دوا وجوٗہات کیٛاہ چھُ تتھ دُنیہُک مال گوٚژھُکھ زیادٕ آسُن یعنی دُنہِچ ریسہِ منٛز گٔژھۍ نہٕ پتھ گژھٕنۍ کینٛہہ ڈر چھُکھ گژھان کہِ اگر اَسہِ کٲنٛسہِ ووٚن ہے تُہۍ چھِو کمزور تُہۍ ہسا چھِو یتھ دُنہِکِس گُزارس منٛز پتھ روٗدمٕتۍ تۄہہِ نسا چھُو عالیشان بنگلہٕ تُہۍ نسا چھُو اکہِ دۄہ نہٕ کینٛہہ بیٚیہِ دۄہ سوٗٹ ہٮ۪کان بدلٲیِتھ تۄہہِ نسا چھُو نٔے بوٗٹھ آسان أتھۍ انٛدر چھِ یہِ زندگی پنٕنۍ ہلاک کران أسۍ زندگی چھِ سۄن یہِ چھِ أسۍ گاران سرتل چھِ أسۍ انان افسوٗس تہٕ وہویلا چھُ سٲنِس دٮ۪ماغس کیٛاہ گوٚو سٲنِس دٮ۪ماغس کۭتیاہ گِرے أسۍ ساروی کھۄتہٕ تھٔز چھِ زندگی ییٚلہِ زندگی آسہِ تیٚلہِ چھِ یِم چیٖز مگر أسۍ چھِ زندگی داوس لاگان یِمن چیٖزن ہٕنٛدِ خٲطرٕ پتہٕ چھِ یِم چیٖز پیٚوان ییٚتی تہٕ اَسہِ کیٛاہ چھُ گژھان خۄداے ذوالجلال چھُ زانان لہٰذا کرٕ بہٕ کورٮ۪ن وٕنکٮ۪ن یِہوٚے گُزٲرِش یۄس تہِ کوٗر میون یہِ ویٖڈیو وٕچھِ ییٚمِس نِش تہِ یہِ واتہِ کہِ ژٕ گژھ کٲنٛسہِ اللہ تعالیٰ سٕنٛدِس پاک عاشقس نِش تتہِ رٹ تربیت تہنٛدِس تربیتس تحت روز ژٕ وٕچھ زندگی کیٛاہ بنی برونٛٹھ کُن گُلشن گُلزار گژھِ زندگی گُلزار پتہٕ یِم ژےٚ اللہ تعالیٰ اولاد سوزی پانس تِمن تہِ دِکھ ژٕ پتہٕ سۄے تربیت ییٚلہِ ژٕ پانے پتہٕ رہبر بنیکھ ژٕ دِکھ پننِس عیالس تہِ پتہٕ پانے تربیت رٕژ مگر یہِ چھُ تیٚلی مُمکِن ییٚلہِ کانٛہہ رہبر آسہِ تُہنٛزِ زندگی منٛز شٲمِل تہٕ یہِ اوس امہِ کورِ مےٚ ووٚنمُت بڈگامہِ پٮ۪ٹھ ٲس مےٚ یہِ فون کوٚر أمۍ دوٚپُن أمۍ ووٚن وۄنۍ بدل کتھ بہرحال تہِ ہٮ۪کہٕ نہٕ بہٕ ییٚتٮ۪تھ ؤنِتھ کینٛہہ تہٕ مگر مےٚ نِش چھُ کورِ واریاہ تھوٚد مُقام تِکیٛازِ یہِ چھِ موج تہِ یِہوٚے چھِ أسۍ پننہِ شِکمس منٛز رٹان گۄڈنٮ۪تھ 9 رٮ۪تن پتہٕ چھِ 9 رٮ۪تۍ أسۍ نٮ۪بر نیران أمِس کوٗتاہ تکلیٖف چھُ تمہِ ساتہٕ واتان تہِ چھُ اللہ پاک تہٕ یہِ زانان پتہٕ چھِ اَسہِ یہِ پننِس سیُنُک دۄد چاوان یُس اللہ تعالیٰ اَنِس سینس منٛز دۄدٕچہِ نہرٕ چھُ پٲدٕ کران پتہٕ چھِ اَسہِ یہِ گٕسہٕ مُترٕ کڑان پتہٕ ووٚن وۄنۍ أمسٕے کورِ ژٕ چھکھ کم عقل ہاے افسوٗس اَسہِ مردن ہٕنٛدِ خٲطرٕ پتہٕ چھِ زنانہِ دپان ژٕ چھکھ کم عقل تہٕ یہِ جگت جننی یہِ موج سٲنۍ چھِ اَتہِ یی پٲدٕ گوٚو سورُے یہِ کِتھ کٔنۍ گٔے کم عقل وۄنۍ وجوٗہات کیٛاہ گوٚو اکھ ٹھٲس یہِ مردو دۄہے دوٚپیس ژٕ چھکھ کم عقل دوٚیِم گوٚو أمِس تہِ أمِس منٛز گٔے مادٕ پرستی زیادٕ پٲدٕ اگر یہِ مادٕ پرستی میٲنۍ کوٗر ترٲوِتھ ژھٕنہِ یی حقس کُن یی ذوالجلالس کُنتھ یہِ ژھانڈِ پننِس ذوالجلالس قسم چھُم انزی ذوالجلالی ہُنٛد یہِ گژھِ مردس برونٛٹھ یِتھ کٔنۍ گٔے سٲنۍ لل عارفہ تمام یِم تہِ کٔشیٖرِ منٛز یِم تہِ ہندوستانس پٲکِستانس منٛز مرد چھِ تِمن چھِ لل دٮ۪د سرس میانہِ نظرِ منٛز یہِ مےٚ پانس چھُ سمجھ یِوان تِکیٛازِ یۄس کتھ لل چھِ ونان سۄ دٔڑیو نہٕ ہندوستانس پٲکِستانس منٛز کانٛہہ مرد وننسٕے توے چھِ لل چھِ للہِ ماجہِ ونہٕ کیٛاہ بہٕ کتہِ انہٕ سۄ زبان تہٕ تٔمۍ سٕنٛز باوتھ ہٮ۪کہٕ بہٕ کٔرِتھ تہنٛدِ سِرٕچ باوتھ ہٮ۪کہٕ بہٕ کٔرِتھ سۄ کیٛاہ ٲس زانان تہٕ سۄ کۭژاہ نِڈر ٲس تٔمِس کیٛاہ اوس أمِس چھُ زیادٕ دِتھ میٲنۍ کوٗر پرٛزناو پنُن پان مہ کر یتھ دُنیاہس پتہٕ پنُن پان ہلاک مہ ژھانڈ یہِ زیبہٕ زیٖنت مہ ژھانڈ لٔزیٖز غذا مہ ژھانڈ یہِ دُنہِچ رونق اگر ژھانڈٕنۍ چھے سۄ ژھانڈ ژٕ ذوالجلال سُنٛد عشق سۄ ژھانڈ تٔمۍ سٕنٛز ذوالجلٲلی وَد رِو تہنٛدِس یادس منٛز تۄہہِ چھُو پوس دِل آسان کورٮ۪ن اللہ تعالیٰ چھِ پٲسۍ دِل پسنٛد انکِسٲری دِل پسنٛد سُہ چھُ کورٮ۪ن آسان آلریڈی سۄ ٲس وَدٕروانہ لاگان تٔمِس برونٛٹھ کَنۍ رزناوُن پنُن خۄداے پتہٕ وٕچھ تہٕ سُرُخ روٗیی کیٛاہ دِیہِ یتھ دُنیاہس تہِ تہٕ یوٚت گژھُن چھُ تتہِ تہِ آسی سُرُخ روٗیی
यही वनकन पैगाम बचो पन पान तो पन अहल अयाल नार नश त्रा मे ओतर वीडियो वन मे तह कुस नार तो बहरहाल तथ वो दो त्रो दोक शरीयत नबर नेरान बहरहाल शरीयत पन साइड अलग तरीकत किस इल्मस पन साइड अलग तसव्वुफ पन साइड अलग तसव्वुफ क्या यह गई जलालुद्दीन रूमी रहमतुल्लाह अलैह पृछुन यह गई लाल पृछुन यह अलग साइड अ मजहबस सह लिंगै ये तसव्वुफ कत जलालुद्दीन रूमी कर रहमतुल्लाह अलैह या ये लाल कत कर नुंद लाल कत कर यह मजहबो बाला तर अक मजहब सह गो अल्लाह ताला सुन मोहब्बत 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 बस खुदाई जुल जलाल सुन बेपना इश्क तम सुन पूपर बन तमिस कत कर ٲجِز बनन वदुन रिवुन तमिस बोट वो रंजनावन खुश कर पन खुदाई ती तसव्वुफ बाकी धर्म सत कह वास्त कह ना हिंद ना मुसलमान ना सिख ना ईसाई ना कहें अलग अख लाइन पकन मगर ये वाकई सूफ नत अगर सूफ सुंदस नावस पे बदल कह बनोवन अत बिजनेस 4 बजे कोर ड्रामा रातस कोर ब्या ड्रामा तेल पश सूफियत सूफियत क्या साइलेंट गन सजद सजदस क्या माने झुकुन अल्लाह ताला वराई न कुन चीज चाहती करें सजदस माने सुई नेरन दिल जोड़न पन्निस खुदाई जुल जलालस सत तमिस मोहब्बत करुन बेपन मोहब्बत ती तसव्वुफ चलो सदा सलामत रूजो अल्लाह ताला थो सलामत सह कर पन हिफाजत तो रच अस तजो अल्लाह ताला बारगाह मज रत दुआ कर तुहंद खतर रुत दुआ कि आय सान जुल जलाल सान खुदाई सान मालिक अस रच दर सह सोन खालिक सह सोन मालिक सिर्फ चीज चोन बंदगी कर सही योत पन वत हावुक मान सह सोन फरियाद रह सोन रहबर तो सही खुदाई सन फरियाद बोज अस कर दुनिया क्यों नमो बदरंगो मज आजाद अस दि पन रंग इस पानस सही रंग दि कसम पन्ने जुल जलाली हुन पन्ने रहमतुक पन्ने अजमतुक अस वल पन्ने रहमत सानिस घरस बारस सानिस अयालस कर पन हिफाजत आज तमाम बीमारन शिफा यम दिलक बीमार तिमन शिफा यम रूहानी बीमार तिमन शिफा यमन जिस्मस तकलीफ खुदाई जुल जलाल तिमन त कर शिफा अस त कर शिफा आमीन सुम्मा आमीन या रब्बल आलमीन अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू फी अमानिल्लाह।